मिक्स बाय शैलेंद्र बाबू। अगे भाई बा तोर करो हकौ फोना में ये छौड़ी ले गेल हमर जाना में। अगे भाई बा तोर करो हकौ फोना में ये छौड़ी ले गेल हमर जाना में। गे छौड़ी ले गेल हमर जाना में आबौ पुलिस थाना में। ये छौड़ी ले गेल हमर जाना में। अगे भाई बा तोर करो हकौ फोना में ये छौड़ी ले गेल हमर जाना में। धमकिया दे हो हमारा सीधे गोली मारिए के कह हको भूत देबो प्यार के उतारी गे। धमकी दे हो भैबा हमारा सीधे गोली मारे के कह हको भूत देबो प्यार के उतारी गे। की करियो गे की करियो लेके घूमो हो सामाना ये छौड़ी ले गेल हमर जाना में। अगे भाई बा तोर करो हकौ फोना में ये छौड़ी ले गेल हमर जाना में। रोड पर करो हकौ भाई बा तोर पीछा गे लगो हको मारिए के पूरा करतौ इच्छा गे। अगे रोड पर करो हकौ भाई बा तोर पीछा गे लगो हकौ मारिए के पूरा करतौ इच्छा गे। अगे आफत में पड़ल हकै बालू सरबाना में ये छौड़ी ले गेल हमर जाना में। अगे भाई बा तोर करो हकौ फोना में ये छौड़ी ले गेल हमर जाना में। काहे गे मरवा देने की।